भवानी की जय। सेवालाल महाराज की जय। जेठालाल महाराज की जय। श्यामाजी माता की जय। भक्त प्रहलाद महाराज की जय। गुरुदेव रामराव महाराज की जय। साई साधु केरे बोलो रे। बोलो। साधु केरे बोलो। सेवालाल हरी बोलो। बोलो। वाळी री बोलो। हॅलो। हानू केते बराबर बाबा। वा, वा। श्री सेवालाल महाराज। हा। भक्ती करी लो सरसे खोळान। हा वा। भक्ती वेगी सेवा वेगी, पण मर्यामा गे लाग भाया। कया? घर बेसेती राज मळे। या? हा। आय घर बेसेती राज मळे नी तो कतले जाऊ केची? आय बेटा, पिसाती पिसा नफो करला, शेर बेपारे चाल। हा। खाऊ चावळेर भाडो भरला, चाल ते बेपार करला। ए याडी, हो। तार सेवा काई एकले घरेर छेई। हा। मारला 900 घरेर तांडो तो सेन पूछू जेर बाद तोन हूँ करन कियू। ए बेटा, हा। वो वात तार खर छ। हा वा। बाबा हानू पूछे बराबर। हा। हानू केतानी। वा। हजो मारो रे। वा, वा, वा। बाई बाजूने। वा, वा, वा। वा, वा, हानू केते बराबर। वा, वा। बाबा। हा। सेवालाल महाराज। हा वा। आप जना बदून के बराबर। हा। बदू तांडेम चलेगो। चलेगो। आज जाने हाक मारे लागो। हा वा। विनू कारभारी। हा। आच्या वरच्या रूपा रामा लखू खेता होत। वा, वा। ए बाबालाल ढाका धर्मी रामचंद सार। हा वा। हा, धर्मी सार। हा, का बापू? तमेन बाबालाल बलाव। ए बदू नायक। हो। कशेन बलावच, काई वात छ? काई कोनी, मन मालम छेनी, हुकुमेर ताबेदार, मेल दिनो मटी बला तो बलाय। हा, ढेरा तो। हा। आप प्रेम निवृत्ती राठोड रेवाळो निवृत्ती तांडा, हुडी तांडा, एंदेर सामुती हमार भजन मंडळेन 51 रुपयार पारितोषिक आहे। धन्यवाद। चालू कार्यक्रम। हा दगडू हक्केरो पोतो एंदेर सामुती, हा दगडू भक्ते सामुती आपणेन 51 रुपयार बक्षीस आहे। हानू केते बराबर। वा, वा। अरे, अरे, रे। वा, वा, वा। नात्या वरत्या रूपा रामा। बरोबर छ। धर्मी साथ, हा। रामकर साथ आतानी बेसगे। हा, और बेसकार लोक बेसगे। बालाल। हा। कशेन बलाय? हा, दादा। हो। बलायेर एकच कारण छ। हा। मर्यामा केरी तो शेर वेपारेन जावा। हा, हा। हा, तो म ए सारू तमने तांडेवाळेर सल्ला सारू बलाई। ठीक छ, वात खर छ। हा। आपण जाया। हा। आज आणि सेवालाल महाराज उजून केतानी से सोबत लेलो। लेलो। जातानी हैदराबादेन चलो गो। चले गो। जायेर बाद। काई? बाबा, हा। अब हैदराबादेन जातानी घऊं चावळेर तो वावर खेळाय। हावा रे। अब अटेती आग। हा। अब सुरखंड जायचं मन। हावा। हा, तू केते बराबर। हा। लादो, लादो रंग भया। लादो, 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 लादो। लादो, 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 लादो। हा, माणिक महाराज कुंभी रेवाळो, इंदेर सामुती भजन मंडळ 51 रुपया बक्षीस आहे, धन्यवाद। हा, कुंभी वाळो माणिक महाराज। आणि केते बराबर। वा, वा। आबा सोबत 900 घर। वा, वा। जातानी हैदराबादे छावणी दे, सुरखंडे छावणी दे दिनो। दे दिनो। देरे बाद में। काई वेगो? आबा ढोर तरा गौधन बांधीने परभाती उठतानी शिपाई लोक। हा वा। आबा देख लिदे जराशान। हावा रे। हारून देख लिदे। देख लिदे। सारी सेवा भार पकड़वान धोळे सब धन बने। हा, ओरो धोळो धनेज वाळो रो गोविंद महाराज। कोनी का? हावा। हानू केदे बराबर। वा, वा। काई बोल रे बाई। अन काई बोले बा। काई बोल। अन बोले लागो बा। बोले लागो। हानू केते बराबर। बाबा धोळो धन बांधीने। बांधीने। बांधेरे बाद में। काई रे वो? परभाती शिपाई लोक हो, हे ना, सुरखंडे वाळ। हा, चारी वडी धन देखे लाग, धोळो सब मलक कशेर दिसारोच कला। हानू केते बराबर केला जातानी मोकले। काई कल? ए राजेश्री। हाँ। काका बंजारा बोले, कितने गया, कितने भैया, बाबा, बाबा, बाबा। अरे, क्या होगा फिर? अरे भाई, कितने गया? अरे, वो कहाँ का बंजारा है? हाँ। फिर वो क्या, उनको गया, कैसे गया, उनका धन कैसे लूट के रहेंगे? धन? हाँ, हाँ। आज शिपाई घणो हुशार न गोविंद महाराज। काई का? शिपाई केला, वे राजा। ओ। आज तुम बोले, अपन लूट के लाएंगे बोले, अपने पास एक ये है ना बोले। क्या? गोरला, गोरला। गोरला? हाँ, वो छोड़ देंगे, अपना गोरला बंधे हुआ है, बहुत खराब। हाँ, तू कहते बराबर। वाह, वाह। बोले, बोले, हानू केदे बराबर। वा, वा। आब केलागो आपणो मिंडा छ। हा, वा। अरे मुंडो बंधाय छ। हा। एने छोड़ दा। हा। छोड़ेर बाद में। हा, जावच केलागो शेख तांडेवाळेन मार नाकते ना, आपण जातानी सब गौधन लूटन लियावा। लूटन लियावा। हा, वा। हा, पण छोड़ दिने मिंडा। हा, वा। मिंडा रडो चलो, एकादी टेकड़ा सिरी। हा, फुस फुस फुसकारी मारतो आरो। मिंडा खायो खो मिंडा। हा, वा। पण बजिया बजू नायके ध्याने पड़गो। पड़गो। भिया। हा। आ देखतो से काई मिंडा सदाव खराब हुई। हा, अरे ये बंधू काई करिया बस। अरे तांडे मागो तो शेन मारना शेन काई करिया करी किसी भिया। पछ काई करे रो? आब काई? हा। आब काई कोनी? हा। आब एक बात करा। हा। देखो रो भाई विलाजेरो काई थी। हा, थाम रे केलागो तू बदू। हा। मा मर्यामान बोलू छू, मर्यामा किये जको तोन म जरूर कुचू। बोले, बोले रे। हा, हे वा। वा भाई वा। हानू केदे बराबर। वा, वा। तो आबा केलागो मर्यामा। एक मोगल केलागो मिंडा छोड़ दिनो छ, माजूर मिंडा छ। हा वा। आब केलागो आपणेन मारे शिवाय नाही। पता ना? आब काई करिया? ए सेऊ। हो। काई ए वातेर काळजी मत कर बेटा। हा। हापा नायकेन, बदू नायकेन आंग मेल द वाटे पा, मिंडा परती आया तो माई थोड़सक सामट रकाड़े रन, बचा बस दोई दिवटी ध्यानु कान पकड़। हानू केदे बराबर। वा, वा। सेवालाल केलागो बजिया। हा। थोड़ा सम केलागो साइड मारो। हा तो। आजू बाजू वानु उभरे जाओ। या। हा। मिंडा थामिये काय रे मार नाकिये। हा, तू मारो हात मार। हा। हानू हुबरो दोई दोई वचेन काढो। हा वा। अन दोई भाई बंधानी कटाकट कान पकड़ो। हे राजो भिया काई घोरजी। हो। हा। केले दावर। वा भाई वा। बेड़ी वारण। वा, वा। हानू केदे बराबर। बाबा, आ मिंडार सुसाटी चली आओ। चली आओ। दोई भाई बाजूती हुबे। हुबेच। आ बगचा हुबे रे नोडी माता। आज दिने बरोबरी मन कचाकच कान पकड़ी रे। हा, कान पकड़ली रे। थंडोगार मिंडा हुबरे को फुसकारी चले गई, चल चले। हावा। हानू केदे बराबर। हावा। मिंडा लातानी तो जामणी बांधी। बांधी ने। भिया। हा। मिंडा लिया है। हा, लिया है बदू। हा। काई काळजी मत कर, आब मर्यामान विचारू तू। हा, विचार कर मर्यामान। ए मर्यामा। हो। आज तू किजो काम मार हापा बदू भाई बलवान जान मिंडा पकड़न लिया है, काई करे छे जको कर। काई बेटा, हा। काई कोनी करेला, मतरालेन मिंडा चालच। हा। मतरालेन? मिंडा चालच। मतरालेन मिंडा चाल, हा। मर्यामान बकरा चाल, बरोबर। कंकाळीन मोटो चाल। हा। हो। हो। वाघाईन कुकरोई चाल। चाल, चाल। चालच नी? हा। पछी मतरालेन चालच, मतराल मांड लो। मांडेर छे? अन मांडतानी रो रुडा हुबो करतानी काटना। ए याडी, हो। तू कशी तो काई घोर छे, के लागो बेन काढ तो नाक्या। कसे? पण याडी वो मोगल आये, अन ऊ सवार मिंडा खागे करतानी सवारी किदी तो तार सोबत रखाडीची कोनी। और कोई विचार मत करो, आदि माया शक्ती तार सोबत छू, कोना कोनाम सेव्या। हा, कया? नाम करे सारू आई छू रे, काई हानू बोले। तू केती याडी तो खरवाच तो जरूर तार काम म पूजा कर। मांडे, मांडे रे। वाह भाई वाह। वाह, वाह, वाह। वाह, का बेटा? अब तारे हुड्या गावडा भला लान हुबे चाहे दे दे दिलं। हा, काळजी मत कर रे, शेवले तू। हले, हले रे। हा, हा। मिंडारो आजी रे। वाह भाई वाह। बराबर। वाह, वाह। सेवालाल महाराज केला गोमत्या। करिया। अब एन केती मार। अरे छरी लेन काढू। छरी ती कोनी। हा। चार गावडी चराय लकडी हाते। या। हा। हे गावडी लकडी ती मर जाएगा। अरे बरोबर वो दोई कानेर समार देखन जनी केला को हात। गदडी माई। एकी चोटी ती खलास। हा, ढेरा तो भिया जरूर मारू छू। मारो पकड़ो पण। हा बा। एकी चोटी ती धार कशी पडो। हा, मिंडा एकडी न शीर एकडी चलेगी। बाबा। हा। 8000 बापे। बाबा। बाबा काटना के। काटना के। मर्यामा काई केला? काई? ए, काया? काका। ए, मुंडीन खालडो जतन रे दीजो। मुंडीन खालडो जतन म्हणजे लगेच न पुस्तान पकडन लेजान अन लेजान बंद कर द्यायचे। मर्यामा, हा। मुदो रकाडी छी, हा। अन बोटी खाजाव छी। हा। ई सवाल आंदान देखीन, ये जन देखे आपणे हाई करिए। ए शेऊ, हो। ए वातेर काळजी मत कर रे, ये ती कमी ज्यादा वे जाती है, हर हा, तू केते बराबर। हा, वा। खाले बकरा मिंडा काढतानी, खाले पिले तानी सब निंदे सो। हा, सोगे, सोयवाळ सोगे, बाबालालेर नंगारा चालू वेगो। ई बाबालालेरो नंगारा चालू वेगो। हा, वा। रात भर भजन बोले। बोले। आ परबाती सिपाही लोक तयारीच करे। 4 वाजे ती बादशाह केला जाओ रे। चक मार नाके दिए। आज चकल हकल लाव के लागो आपणे नाजी धनवान बने। बने छ। आज केते बराबर। हा। आगे हाडू केते बराबर। काई? बाबा। हा। आन तानी। हा। तानी देखा। हा। तो देखे लाग तो गौ धने माय ये चकल लोक सारे रातेरो नंगारा वाजरो। वाजरो के लागो। हा। हा। ये काई मरे कोनी दू, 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 हा, दू। मुसलमान आता के लागा रे, हजूर साहब। हाँ? अरे क्या बोले वो लंबाड़े का उधर तो बोले दू, दू करके बाजा बज रहा रे बोल। हाँ। वाह भाई वाह। वाह भाई वाह। वाह, वाह, वाह। हाडू केते बराबर। वाह, वाह। सिपाही केला की राजा, हा। ई सारी रातेरो वाजा वाजरो। हा वा। हा, तू वाजरो कसो? हा। दू, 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 दू। हा। चलेगे सिपाही वो तो कना गोविंद महाराज। हा। अन पूछे लागे, ए, हापा नायकेन बधु नायके कने जाणू गई। हा, कोण? आज चलेगे नाईक। हा। ई केर भरोसे वाजरो केलागा आवडा भलो दू दू। ई दू दू? हा। ए बा, हा। जा गाडी सेवालाल महाराज मुझे। हा। सेवादास महाराज, ये बाजा बज रहा रात के भर के, ये किसके भरोसे? ये बाजा? हाँ। ये लाल फदर के भरोसे। हा, मला मा केनी अंगाडी भाया हो। हा का? उशेन आवाळो केर भरोसे भजन चालू तो नी भाटा बता देस रातो। हा, बता देस केलागो। कोनी का? हा। हा, नु केते बराबर। वा, वा। बाबा, हा। वाजा वाजे बरोबर। हा। आ वाटे दिया गया। वा, वा। अब सिपाही वो मिंडा खाए बे। हा। आमा के काय हाल बतवो बेना। हा, वे मला वे। हा। वा, वा, वा। वा, वा, वा। आनु केते बराबर। सेवालाल महाराज कने सिपाही हुबरेगे। हुबरेगे। ए महाराज, हाँ। अरे हमारे बादशाह ने बोले, हाँ। तुमको कल 9 बजे, हाँ, लड़ाई के लिए बुला बोले, वो लड़ाई चौक में। वो चौक में? हाँ, हाँ। हाँ, ए सिपाही। हाँ। जरूर आवता केलागो। हैं? हाँ, म आवता, आवता, आवता। आना, जरूर आना। अरे आवता रे भा। हाँ, नहीं तो जो बोले, आप बोल के जा रहा हूँ। हावा, हावा। कितने कल 9 बजे? 9 बजे आ जाओ। हाँ। ए, बढ़िया। का, का, का? वाह, वाह, वाह। वाह, वाह, वाह। आनु केते बराबर। बधु नायकेन मेलन तांडेवाळ जातानी फरम बला लीधो। हा, बला लीधो, तांडेवाळ छे भळतानी मोतीवाडे कन आवगे। ए, ढाका धर्मी। हा, का बापू? रामचंद्र साहेब, भिलू कारभारी, नाथ्यावर ग्या। हावा। ते बेन बाबालाल बराबर केते बराबर सन, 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 सन गोळा वेगे। वेगे, वेगे। हा, रामचंद्र साहेब के लागो, धर्मी साहेब के लागो, ये बेसकार लोक। हा, बापू, हा। कशेन बलायो? हा, बलायेर कारण एकच छ दादा। हा। आपणेन आब सवार परभाती बादशाह चौके माई लढाईन बलायचं, ते तांडेवाळ भळन जायचं। जायचं? हा। आनु केते बराबर बैठक उठगी। हा बा। आणि केते सवार कन रातभर सोगे। सोगे। आता लोक केये लाग। काई? हे रे। हा। लढाई छ। हा बा। लढाई माई मार अपमानच करावा आयो छ। हा। वो कच मार दीज पोरी छ। हा बा। वो कच मार दीज पोरी छ। हा बा। अब हानू जर ओवडी चले जा तो लारो को काई? हा, लारे कोनी बा, मारो तो कोनी आणो वेतो। आनु केते बराबर। वा, वा। 900 घरे माईती नऊ मनक्या तयार वे। वेगे, वेगे। ढाका धर्मी, रामचंद्र साहेब, भिलू कारभारी, नाथ्या वरच्या, रूपा, रामा, लखू, खेता। हावा रे। आणि नाथ्या वरच्या। हा। आणि हाप्या बद्या। हाप्या बद्या, बरोबर। हा। मन अब जाणू लागो बा, बा, ला, ला, ओ। ए, जाणू, जाणू। ए, बोल जय जय वरी बोले वा। बराबर। वा, वा। परभाती देखा गोळा वेगे कतरा पैलवान निकळे। हा, वा रे। नऊ। नऊ, नऊ। 900 घरे माईती। हा, 90 मनक्या निकळे गोविंद मा। हानू केते बराबर। हा। आप जो लढाई पटांगण वेती। हा, वा। पाठी वेती। हा। नात्या वरत्या रुपा रामावत लखू खेतावत। बरोबर। आप नात्या हा वरत्यारे हातेम लगीच। लगीच। बाबालाल तोळाराम बासवार। अच्छा। इंदूर काई तलवार कोनी रे। कोनी, कोनी। इंदूर हाते माई लकडी। हा, वा। पण मर्यामा काई कीदी? काई की? ए, सेव्या। कया? झाड़ पाड़ को शस्त्र बनाओ। पत्थर का बम बना दूंगा। ए बेटा, हा। और तो पाए तो ठंडो पाणी करन माखी बनान छोड दूंगा। असो? हा। हा, पछी याडी काई घोरचे शिकवाच। हानू केले बराबर। हा। अरे, हा। वाज वाजियार न ढोल वाज बा, बा, ला, ला, ओ, जो। ए, ढोल वाजो। बराबर। बाशा, ढोल, ताशा वाजे लागते सी केला भगवान। काई रे? कवडी फौज छे रे। हावा। पण ये एकमेकेन बोले लागनी रे। हा। आपण कला को भुंजनी खागे तो पुरा नी। हा, कशेन पुरी आऊ फौज कवडी आरी जे वंदर तुंगी पटारान देखन डर लागरो। कोनी का? हा। आ बजन बाबालाल तोळारामे बर। हावा। जना केला, काई? बरामा केला, सेव्या। कया? हिम्मत रे तर। हावा। छाती करीव जाय, छाती वे जाय। हा बेटा, हाय ना के जेर ढेर पड जाय। ढेर पड जाय, तू काळजी मत कर, म तारे सोबत छू। हावा। तीर भावनेर देवी। हा। तारे सोबत छू। याडी। हो। पुरे मन डरत कशेरो? हा, तू केते बराबर। हा। हा, लवू उत्तम जाधव रेवाळो सिंगारवाडी धानोरा एंदेर सामुती 51 रुपयार बक्षीस आहे, धन्यवाद। हानू केते बराबर। वा, वा। बाबा, हा। जना, वटे लढाई सुरुवात वेगी साहेब। वा, वा। चाल, चाल लढाई। अन चाले लागो बाया। चाले लागो। हानू केते बराबर। वा, वा। जगदंबा देवी। हावा। बाबा, लगी भूंगे, भूंगे बेटी। बेटी। बाबा, झगडो चालो। हावा। आसो कोई झगडो चालो। चालो। आना एकमेकेना ठार। हा। पण ये नऊ मनक्या। हा। फरतीच। बरोबर। जान निरोप करा दिले की राजेश्वरी, हा। आपणी फौज बोले कट गई। जशी तो बादशाह हाई नाक दिनो गोविंद महाराज। हाई नाक दे बराबर काई धडकोच करू तो। हा, आवडी भली फौज काटे। अरे हो भाई, बोले आपणी फौज पूरी कट गई। अरे, इतने आदमी जाके नंतर तुम्हारी फौज कैसी कटी? अरे सिपाही, हाँ। कितने लोग आए हो? हाँ, 90। आदमी है वो, नौ, नौ। हाँ? नौ खाली। नौ आदमी, इतनी फौज काढ डाली। हाँ, बोदई खराब दिकरे मुझे। हाँ, सर? हाँ। हाँ, नू केदे बराबर। वा, वा। बाबा। हाँ। हाँ, देव देव मोगेल। आनू केदे बराबर। बदू नायक देख लीधो। देख लीधो। बाबा हाथे बेसन चलो आव। चलो आव। दन के लागो भिया। कक्का। अरे वो एक राकेश चला हो के लागो। हाँ? हाँ, राकेश माथे में लोखंडेरो टोप। हाँ, पण काई करेरो? फक्त घुबडे वागती लागी काढ मेलो, कधी भाटा मारे, कधी लकडी तलवार काटे न लागी क्या? हाँ, बदू। हो। थोडी वेळ थांब, अब मर्यामान बोलू छू। ए, हडकी। का, का बेटा का? ई काई चालती आंगे की टेकडा चलावाची एक? ए, वेंडो। हो। काई जैरा ऊ मोगल बादशाह, ऊ येरो टोप घाल लेन चलावत लोखंडेरो, बदू नायकेन का वटा भाटा, अन हानू खपटा कला वेगी चोटे। हानू केदे बराबर। वा, वा। बाबा बदू नायकेन के लागो सेवा भाया बढिया। करिया। आज काई करेन? हा, बापू वात खरच आहे। ए गवची बेसा वसो भाटा वटा। ई आवडा बोलो भुरा हाती मरिये काई भिया? अरे तू तो मग केरो होता सामने। हा, ढेरा तो बघ। हाते माई गवची बेसा वसो भाटा वटा अन पग रोक। हा वा। अन असो कसन मारी ती गोळी जाई। वा, वा। एकी चोटेती पड जाव रे। हा वा, हा वा। पडेल कारण। काई? फक्त हातेला जोरो बाकी रे। हा वा। पुरो? हा, खाली आता कपाळोच वगाडो न आची वगाडी रे। वदन, वदन, वदू। अन मारे लागो बा। हा। मारे लागो। मारो, मारो गवाळे। अन मारे लागो बा, मारे लागो। हानू केदे बराबर। वा, वा। मारो भाटा। हा। एकी चोटेती बेटो कपाळे पर। हा वा। तो एक धाड केसी पडवो। पडवो हाती। पड जा रे बाप। हा। अरे के लागो तम काई देख रे तो ढाल तलवार मत देखो। बरोबर छे। का भा के लागो? हा। आरू कागदारी फेक दो, पकड़ो गला बकरार मुंडी। हा बा। अन चटकेच काटलो। काको? हा, काको बा। ऊ जना सुळा साथे वेर घाणे पिसाईती। हा बा। ओ चीज बोटी बोटी करी सेवा भायान बनाई छे। बनाई छे। करण तारी ओर वेर ले सर, ओर लेगी ती मुंडी काट लाई छे। हा बा, हा बा। राज की जय। भजन गायवाळो गोविंद महाराज, सिंगारवाडी धानोरा, पोस्ट जनुना, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ। और साथीदार झांजेवधान जिलकाडेवाळ, नामदेव कारभारी चव्हाण, तेंदूर मोबाईल नंबर छ 9119549406। और साथीदार नामदेव जाधव, येंदूर मोबाईल नंबर छ 9822041034। आणि ओंदूर साथी साथ नंगारा वाजावाळो श्रावण राठोड, सामकियाडी पुजारी, येंदुरो मोबाईल नंबर छ 8884454996। आणि ओंदूर साथीदार उत्तम जाधव, सिंगारवाडी धानोरा आणि गुणवंत महाराज या ओंदूर आचो सहकार्य दिने आणि चालू भजन सुरुवात। हा। और सातोम सात उल्हास चव्हाण आणि रमेश कनीराम चव्हाण हे सुद्धा आता हजर वे मेले छ। दिनेश सरपंच सिंगारवाडी हे सुद्धा आता हजर छ आणि लगेच हा भजने सुरुवात वेळ छ। जेन ये जुने भजनेर आवश्यकता छ, ये मोबाईल नंबरे ध्यान दो आणि मोबाईल नंबरे करंताळी भजने काहीतरी लाभ लो। आदू केदे बराबर। बाबा। आबा बादशाह मुंडी काट लीदे। काट लीदे। आबा वो हैदराबादवाळे रीस हुए। हावा। कोनी आव के? हावा। राजार मुंडी काटले पर ही बणजारो। हावा रे। रीस आये जवा। हा, बगर रीसार काई वात विषय नाही। बरोबर टांडो लाद लीदो। लाद लीदो। लादतानी काळे वेळेन आवगो। आवगो। काळी वेळी ना? आवगो, बापू टांडो ढाळ दिनो। टांडो ढाळ दिनो। हा। हॅलो, ये भजने पर मारो ननके भाई उल्हास दुकानदार, ओर सामू 51 रुपया, और साथ ही साथ हमारो ननके भाई रमेश शनिराम चव्हाण, रेवाळो सिंगारवाडी, ये गोविंद महाराजेर भजन खूबच काही आनंद दिये, आवडो करतानी दोई सामूती 100 रुपया देणगी। धन्यवाद। चालू छे सुरुवात। आदू केदे बराबर। बरोबर छे। मरामा केलाग भाया। ए केऊ। कनियारी। काई सुतो छी क जागो बेटा? हा, हा। सुतो छी क जागो? या, हा? आये सुतो ही कोनी तो जागो ही कोनी, हानूच बेटो छी। बेटो छी। हा। पण बेटा, हा। आजे रात काळेर। आजे रात काळेर। याडी, हो। काळेर छ केरी छी, पण कत ले जाऊ केची? अरे, मुंडी काटन ले आय, पिंडाळो मेळो कर लीदे छ। आडो पिंडाळा भो तयार करतानी टांडो लुटेन आरे छ, रातीम टांडो लादो तो ठीक न, पिंडाळा लुटे। याडी, टांडो ढेर लादू वात खर छ। हा। आदरात आंग छ, आदरात पाच छ, शेगोर मायान सुते छ, भरचक नदी पूर जारी छी याडी। हा। माने मानर। वा भाई वा। अरे वा। वा, वा, वा। आदू केदे बराबर। आबा मरामा तो केरी की येई घडी टांडो लाद। लाद। आज आदरात आंगा, आदरात पाच। हावा। आज धर्मर झडी पडरी छे। पडरी छे। बाबा साथ ले। हावा। एवढी तो पिंडाळा चले आवछे। चले आवछे। आंगा नंदी भरपूर छे। जारी छे कतक नंदी। समजा पण मानी कोनी। कोनी मानी। तू काई बी कर। हा। पण हातेती टांडो हा। लाद। हावा। आदू केदे बराबर। हा। बाबा काई केला? काई? ए मरामा। काका। चुकीची वात खर छ। हावा। पण मा आबा बदून हाक मारू। हावा। ए बदिया। काय, काय बदिया काका? बाबा। आदू केदे बराबर नंगारा पर नोबत घोरा धर। नंगारा पर नोबत? हा। काई गोरचेनी बापू, जरूर नंगारा पर नोबत घोरा तुझू। वाज वाज नंगारा। वाजे लागो, वाजे लागो। चालो आवे। हारू के दे बराबर। बाबा नंगाळा थोडी पडगी, सांभळ लिदो। सांभळ लिदो। हा, धामचंद साथी सांभळो, धर्मी बाप सांभळो। हाव रे। उठे जानी बेठे वेगे। बेठे वेगे। बागरू बागरू वायकरू के सारी। हा, बाबालालेर नोबत घोररीच कलागो, वात काई छे, आज जाणोच कलागो। आदरात पाछा, आदरात आग। हावा। आज ढोल नंगारा वाजोच। हावा। पण बाबा, हा, उठलेन आवगे। आवगे। आणि तारी, हा, बेसगे। बेसगे। बापू, हा, कशेर काई वाती, काई संकटेर बाजू। हा, जन दादा, हो। तमने नंगारा वाजायेर कारण पूछू। का, का, का? आज आपणे पर काळेर राज छ, काळेर। काळेर? हा। अब मोठी वाळा। हा। आज कोण काळ वेळ के बा? आज जरूर काळेर वात म्हणजे एक छ। हा। आपणेन आज पिंडारा लुटेनारे तर मर्यामा करीस तांडो लाद आते न तो पिंडारा लुटलच। हानू कच? हा। पछा पण आपण विचार। आबा आपण साधू छा तीन। तीन, तीन। आप तिन्ही तीन काम छ। वो काम कोणच भाया? काम छ? हा, हा। एक तो सवा मिनार झडी पडरी छ। हा। आबे दुसर वात। हा। एक कटक नंदीन पूर जारो छ। जारो छ। आणि एक पिंडारा लुटेनारे, एक काम तीन। ए तीन काम ते तीन कामाची कुणसो कुणसो काम सामसे बठाव। हा, जन रामचंद्र साहेब केलागो गोविंद महाराज। हा। मारो कानोबा हानू केरो छ। हा। आप पिंडारान ठोप दूचू मोतीवाडा मा। असो? हा। काय बोल रामचंद्र। काय बोले। वा। काय बोलो। वा। अरो कानो वन बाबू। अनारो बोले। आरो बोलो। अना तो पादेरो बा। अदो बादेरो। आरू केते बराबर। आबा सेवालाल महाराज केलागो, तारो कानोबा पिंडारा थोपच। थोपच, थोपच। थोपच नी? हा। परंतु हा वा। आबा वो हजारों फौज आये। आये, आये। केर केर लगाम पकड़ी रे तारो राम कानोबा? ए बापू, हा? आ मारो कानोबा हानू केरो छ, घोडेन मुतणी लगा दियू। हा। आ तरी तांडो लादन गंगार पर काढ दियू। हानू केते बराबर। वा, वा। महाराज, हा। और काळजी मत कर, मारो कानोबा कसा का घोडेन मुतणी लगा दियू तो 3 घंटा कोनी हाले तू। हावा, हावा। मी का बाबा केनी आजमाय लिए। हावा तो जरूर आजमा ले। आजमा लेनु, आज भी घोडी गोर छे। हा। घोडो मुते लोगन ढेकरे वा ढेकरी मार दे, घोडो उठून जाय तो म्हणजे। जावो कोनी और मुतणी हाती येतन जाय। कोनी का? हा। ई परिस्थिती आज बुजन बाला रामचे साथ केगो। काई? जनार वात आबे तानी चालू। हावा रे। कोनी का? हा। हा। उठाईच करू। हॅलो, गोपाल नामदेव जाधव, एर सामुती 50 रुपया देणगी आई। पीरू अगलाल जाधव, ये हमारे उत्तम यार पोतो, ओर सामुती 50 रुपया देणगी आई। हरिभक्त पारायण हमारो श्रावण महाराज समकेडीर पुजारी, नंगारा वादेकर, ओर सामुती 50 रुपया देणगी आई। धन्यवाद। चालू छे सुरुवात। सेवालाल महाराज। हारू केते बराबर रामचंद साचो पिंडाळा ठोक दिनो। हावा। गरमी सा झडी वगाड नाको। हावा। चांदण रात पण आवाळे की अंधारो वेरो। हावा। हारू केते बराबर। बाबा, आब जना। आब वोती आगा बालाल केलाग, नंदी थोपेरो तारो काम। हावा। कोनी के? हानू केदी ने। चालो लाडो रे। लाडो, लाडो रे सेवालाल बोलो। वा, वा, वा। लालो।